तो भाई ये वीडियो में बना रही लो भैया हमरा साथे बनी एगो बहुत बवाल खबर जौन बा कि ये वीडियो में तारा लोग के बतावे ला बनी। तो बस वीडियो के पूरा देखिए लो। पवन सिंह के वैसे तो एगो गाना आइल बा भैया, पूरा एकदम कोहराम मचैले बा, पूरा तबाल का मचैले बा। गाने के नाम वैसन बा कि माने लुंगी बिछाई दी का, लुंगिया बिछाई दी का। हां एकदम बवाल धमाल मचैले बा। सवेरे से ये बरत तक ले लुंगी कितना बिछा देले बड़े, ओकर कोनो गारंटी नहीं। नहीं। एगो औरी बवाल खबर जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के तरफ से आ गइल बा। जैसे कि हमरा से बहुत लोग पूछत रहे कि भाई पियर फराक वाली 2 जौन बा कि को भाई। तो पियर फराक वाली 2 के बारे में हम बहुत बड़का अपडेट देवे वाला बनी। सबसे पहले भैया ये पियर फराक वाली गाना के बारे में रौरा का कहम। पियर फराक वाली जौन पहिलका रहे, पहिलका तो माने पूरा गर्दा मचौले रहे भोजपुरी में, माने जौन कमर भौजाई जौन डोलैली सन की माने गर्दा मचा देले बा। अभी देखी खाली उहे ना, अभी ओकर जलवा बा एकदम इंडस्ट्री में गर्दा उड़ियो बाबा। तब पियर फराक वाली 2 भाई, पियर फराक वाली 2 के बहुत लोग इंतजार करता चैनल के सब्सक्राइब करी रियल आरएसटी ब्लॉग भैया के चैनल है। भैया बहुत अच्छा आदमी है, न्यूज बनानी। अब बात कर लीजिए तनी पियर फराक वाली 2 के बारे में। पियर फराक वाली 2 जोन गाना बनू भैया उ शिल्पी राज के साथे आवे वाला बा, पावर स्टार पवन सिंह का। बता दी कि शूटिंग चालू हो गइल बा का कहम। अच्छा पावर स्टार पवन सिंह आज सुबेरे जो सुगी के साथ लुंगी बिछावत रहे, आज सुबेरे से गर्दा उड़ल बा ओइ पर हुआ का कहम। पियर फराक काउते बा ई तो पवन सिंह के एकदम माने इंतजार रहल कि पवन सिंह के ई संग अच्छा रउआ नया मैटर लागल ह सुगी के साथ लुंगी बिछाव बाकी निकी निहाल माने कमाल के भैया लिखल बड़ा। मैंने क्या कहल जाला रे थी में शादी विवाह में यही चीज के जरूरत रहला भाई। एगो और बात बता दी यही टाइप के लिखबे कर ले निकी निहाल भी माने गर्दा मचा देले साहब हल्का। वही के तो म्यूजिक के माने जोड़ नहीं। लेकिन अभी सुनिए, अभी हमने के ई नहीं पता नु कि पियर फराक वाली 2 में के लिखले बा। हमने खाली इतना पता बा कि पवन सिंह आ शिल्पी राज गावत लो के एक्ट्रेस काम करी, ओकरो बारे में अभी नहीं के पता। लेकिन इतना पता बा कि एमएमबी रिकॉर्ड से आई आ शूटिंग जोन बा कि चालू हो गइल बा। त के लिखले बा ई नहीं के पता। राइटर में बहुत बड़ा माने के कर अनुमान हो सकता। सबसे पहले हम बात बता दी भाई, बहुत सारा बात बा जोन के हमनियों के प्रेशर रहेला कि सब बात बतावे के नहीं, ठीक बा। तो कुछ बात गुप्त रहने दीजिए यार। हम बता देते नहीं, हम सिंपल बता देते नहीं। हमरा लागत है कि एमे बड़न आशु प्रियांशु के जोड़ी, ठीक बा। आशुतोष तिवारी के गाना बा, ठीक बा। एकदम बवाल मचावल इहो हो सकता कि जे पहिलका लिखले रहे उहे दूसर का लिखी, ठीक बा। तो इहो हो सकता एमएमबी रिकॉर्ड से रिलीज भैया। अगर शिल्पी राज गावत रही तो तू लोग एकदम समझ ले 100%। वैसे मत समझलो तू लोग। एगो बात हम तारा लोग बता देता नहीं, वैसे समझ लो। पवन सिंह वैसे भी 2 लेके आवेला ना कोनो गाना के, ठीक बा। 2 ना लेके पवन सिंह के अगर मूड बनल बा कि पवन सिंह पियर फराक वाली 2 लेके आवत रहन तो कुछ ना कुछ बवाल मैटर जरूर बा भाई। बात बाकी ना ऐसन बात बा जैसे कि लॉलीपॉप 2 अभी तक पावर स्टार पवन सिंह धुरंधर भैया खानी ना हुआ। ई गोबर पाथी कुछ गा देले, ठीक बा। इनको रोज गाना फॉलोअप करला, 365 दिन में 368 गो गाना इनको फॉलोअप करला, ठीक बा। कबो दोनों बेरा गाना रिलीज करता रहे। लेकिन खैर वैसे कोनो बात नहीं। हम निकल लोकेशन पे बानी सन आज। देखो मैंने हम का पहनला बानी देख लो। नेताजी यहाँ के रूप में बानी। नेताजी के भी वीडियो शूट होता है, बहुत जल्दी देखे के मिली। सारे लोग हम बता दी कि बहुत बवाल गाना जौन बाकी पियर फराक वाली 2 बने वाला बा। इंतजार कर लो, जल्दी रिलीज होई। तब तक खातिर चैनल के सब्सक्राइब कर लो। पूरा लोग प्यार दुलार आशीर्वाद दो लो। हमनी के तीनों भाई के वीडियो पे देखे के मिली। बाकी मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।